मुल्क का वबाकियतम भी बकाए मुल्क का लामुंतहा लहा दून इल्म का इन्नका अला कुल शैइन कदीर सलातन अदद खल्क व ज़िनत अर्श व रिज़ा नफ्स का व मिदाद कलिमात व सल्लि कज़ालिक अला जमील अंबिया वल मुरसलीन وعلى الملائكة المقربين وعلى عبادك الصالحين اجمعين. دوستو مجازی ساتھیو ننڈڑے گوٹھے بہراری جا باشور مسلمانوں تمہاں جی آدو اللہ تبارک و تعالی جی مقدس کتاب قرآن مجید جیسی پارے ایک ہی ہیں सिपारे बावी ही मां चंद आए तू तिलावत क्यों थम उन्हीं सां गडो गरा काए नामदार मुफखर मौजूदात मुहम्मद मुस्तफा अहमद मुजतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंजू चंद अहादीसूं तिलावत क्यों थम कुरान मजीद मुतबर्रिक किताबा नंबर ॾे में फरमान रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो बि मुतबर्रिक टे नंबर में वरी जंहिं जाइ ते तव्हांखे असांखे अल्लाह तबारक व ताला आणे करे वेहण नसीब फरमायो आहे इहा जाइ बि मुतबर्रिक आहे चोथे नंबर में अॼु ख़मीस जी राति आहे ख़मीस जो ॾींहुं बि वॾे में वॾो बरकत वारो ॾींहुं आहे चार बरकतू हिन वरी जंहिं दोस्तनि जे शादी जो प्रोग्राम हुयो जेको कुझु पोइ ते ताख़ीर थी आहे जंहिंमें जंहिं शादी जे अंदरि क़ुरान मजीद पढ़ियो वञे क़ुरान मजीद बयान कयो वञे क़ुरान मजीद जी तिलावत कई वञे उहा शादी बि मुतबर्रिक आहे मार पे कयुमि अल्लाह जो घर मस्जिद एॾी बरकत वारी जाइ आहे जो रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइनि था पिया पाण फरमाइनि था इज़ा मररतुम बिरियाज़िल जन्नत फरतऊ सुणो पंहिंजे साहबा जी जमात खे पंहिंजे शागिर्दनि जी जमात खे मुर्शिद पंहिंजे मुरीदनि जी जमात खे वेही करे ताक़ीद थो फरमाए पाण फरमाइनि था इज़ा मररतुम बिरियाज़िल जन्नत मुंहिंजो मिठड़ो मुहम्मद करीम सलाहु वसलम फरमाए थो जॾहिं तव्हां जन्नत जे बाग़नि मां गुज़रो फरमायो जन्नत जे बाग़ीचनि मां गुज़रो त कुझु न कुझु तव्हां चरंदा वञो कुझु न कुझु तव्हां खाईंदा वञो साहबा जी जमात अरस ते करे सही ऐं रसूल अलाह जा वमा रियाज़ुल जन्नह क़ील या रसूल अलाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वमा रियाज़ुल जन्नह सही किथे आहिनि जन्नत जा बाग हे त पथरीली ज़मीन आहे हीअ त सुञी बयाबान ग़ैराबाद ज़मीन आहे हे त रेती वारी ज़मीन आहे जन्नत जा बाग़ीचा किथे आहिनि पाण फरमाए त काल अल मसाजिदो मस्जिदूं जन्नत जा बाग अथव अर्ज़ कयूं साईं वमरतो या रसूल अलाह ओ रसूल अलाह जा छा खाऊं साईं मस्जिद में त तॾे जा नुखनि जा टुकर पिया आहिनि धुप जा सड़ियल हुन में अंब जा वण न आहिनि ज़ैतूननि जा वण कोन्हनि खजनि जा वण कोन्हनि अंबनि जा वण कोन्हनि नारंगियुनि जा वण कोन्हनि वमरतो या रसूल अलाह छा खाऊं रसूल अलाह जा पाण फरमाइनि था काल सुबहान अलाह जॾहिं जो जन्नत जे बाग़ मां तव्हां गुज़रो
جنت جے بغیچن میں مسجد منتہا جو گزر تھے تو پان فرمائیں دا قال سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ فرمائیں دا جنت جے باغن میں گزر تھے تہاں جو مسجد موجن تہاں جو گزر تھے تو تمہاں یہ تسبیح پڑھو تو قال سبحان اللہ والحمد للہ ولا الہ الا اللہ یہ تسبیح پڑھ دا ونیو گویا تمہاں جنت جے باغن مو میوا کھادا جنت جا باغن مسجدوں پر اللہ جی مرضی آ کہیں کہ پہنجے گھر لے اچن جی توفیق عطا فرمائے کہیں کہ عطا نہ فرمائے تماسا جی بھی مرضی آ کہیں کہ پنجے گھر دے اچن جی اجازت دیوں کہیں کہ نہ دیوں یہ کہنا نا رب جی بھی مرضی آ تو کہیں کہ پنجے گھر دے اچن جی توفیق عطا فرمائے کہیں کہ نہ فرمائے کہ تو پرے کھا بھی گھرائے بٹھے کن تو وری ویجھے وارن کے بھی توفیق نہ دے بلال کے حبش کا گھرائے بٹھے ابو جل پارے میں ویٹھو آ اللہ جی مرضی آ رب جو گھر رہا پر اساد سبھی مڑی کرے دعا تھا کیوں اللہ تعالی ہر مسلمان کے ہن گھر دے اچن نصیب فرمائے آمین ماں بھی دوستن کے عرض تو کیا پیو تو تاں جہن ننڈڑے گوٹھ دے اندر قرآن مجید جی مجلس رکھی گئی آ قرآن مجید جو جلسو رکھو گیا قرآن مجید جی تلاوت تا مجھو مٹھڑو محمد کریم صلی اللہ علیہ وسلم فرمائے تو پیو نزل جبریل فرمائے تا نزل جبریل فی کب کبت من الملائکت سنو فرمائے تو حضرت جبریل ملائکن جو جماعتن جو جماعتن ٹولن جا ٹولا جتھن جا جتھا گروہن جا گروہ جماعتن جو جماعتن وٹھی کرے لہے تو انہیں گوٹھ دے جہیں گوٹھ میں قرآن مجید پڑھو تو انہیں ہر دے کے سن انداز ہے دے اچو ہے دے اچو ہے دے اچو ہن ننڈڑے گوٹھ دے اندر ہن مسجد میں قرآن مجید پڑھو تو انہیں پیو ملائک گولی جاتا وچن پر مسلمان وچاروں باہر سے نہ دی کیوں سمیو پیو حال تو یہ رہے ہوں تو مسلمان وچارن وقت قرآن جو احساس کون ہے پر جے ہن جائے تے ہن شہر جے اندر ہن گوٹھ جے اندر جے کن جلال اچی ونی ہا تو مسلمان وچارا جوان تو ونی ہا پر قرآن آجن جے پیر جی پٹھی تے دہو بھی نہ پوے ہکڑے پیر میں پا در بھی پیر اگھاڑو تو اتے پاچے تبھی دوست چونہ سے کفتیا قرآن کفتیا پچھاڑی جو مری ونے تبھی کلہا بھی نہیں جوں ونے نس تبھی چوندا ونن سہی ڈاڈو کفتیو پچھاڑی تئی بھی وچالو گھر نہ وٹ قرآن مجید جی محبت مسلمانن جی دل مو ایں نکلی ویا جو اساں جے علاقے جے اندر ہکڑی شادی تھی یا چھو تے بھی شادی جو موقع ہکڑی شادی تھی یا ب دفعہ ٹے دفعہ ماں وٹ آیاسیں اساں جی شادی آ ہو جی اساں جی بروہن جی شادی پر ہو جرا سندھی کوشش پہ کن اساں اتے پاتا آیوں خوشدار جو ہکڑو مول صاحب مولانا عبداللہ صاحب بھی مہاں سان ہو جے انی شادی جے اندر جھیڑو لگو پیو آ ہے دو سید اہل بیت بادشاہ ویٹھو آ پر ویہن مانن سا ہے دو بجڑا ہن وچار دا ہو جے وان دازے وائز تے ہو جے دول تے شادیوں قرآن حلدے حلدے سے اہل بیت بادشاہ کنا ودھائن روپے جا بہ نوٹ گھرائے کرے ہکڑے تے لکھیں دہل بے تے لکھیں وائس وے چونا کرے مائے تے رکھیں چھوکر ڈوگڑو ونجے پہ رستے میں انہی کے سرے ورتا ہوں بابا ہتوں کھڑی ہوں کھولے ہو جو کھولے تے نگری بے وائس وائس میں پڑھو قرآن یہ دا نا قرآن اور دہل جا کنا حالتوں ان مسلمانن جو ہندو بھی پوتھیوں دہل جا کنا کون ودھا ودھا تن تہا بدھان کرے
अज दोनों कुरान जा कुड़ा विधायन तो मुसलमान विधायन पूरी जिंदगी जो हिस्सो मुसलमान दोहल के हवाले करे छो रेडे के हवाले करे छो कुकड़ के हवाले करे छी कुत्ते के हवाले करे छी पर गोयर दांत के हवाले करे छी कसो भांगो और जैसे जो वेचारो बीमार पियो आ सकरात की सख्ती में आ साह के लुकी में बीठो आ या मरी चुको आ हाँ चंदा बा ओ यो घर वारो वडो कुरान खयो इसकाती बशकायूं पंजाह सठ कुरान शरीफ बशकजी वे अदा अबे के कुरान जा कोट निकरी वे अल्लाह के चो हाँ मोकल थी نن پان فرمائن تا بیا یقول ان ھذا القران نزل بحزن فرمایو یقول ان ھذا القران نزل بحزن فاذا قراتموه فبكوا سنو فرمائے تو قران مجید غم سا نازل کیو ویو ا قران مجید دکھ سا نازل کیو ویو ا قران مجید حزن سا نازل کیو ویو ا پان فرمائن تا بیا फैज़ा करा तुम हो जॾहिं क़ुरान मजीद तिलावत कयो वञे जॾहिं क़ुरान मजीद बयान कयो वञे पाण फरमाइनि त फबकू अखियुनि मां पाणी ॻाड़ियो सही अखियुनि मां त ॻोढ़ो किरे ई कोन थो पियो छाजे लाइ नथो किरे पियो दिलियूं सख़्त थी वियूं आहिनि छो दिलियूं मुसलमाननि जूं सख़्त थियूं मुसलमान राति ॾींहुं राग ॿुधा आहिनि राति ॾींहुं ढोलका ॿुधियूं अथसि राति पाण फरमाइनि त अल दिनाउ युम्बितु निफ़ाक आवाज़ धोलनि जा आवाज़ शरमाइनि जा आवाज़ बैसरनि जा आवाज़ भॼन जा आवाज़ मोमिन जी दिलि जे मथां ईअं निफ़ाक खे जा निफ़ाक जी पोख खे था जमाइनि जी पाणीअ जे ज़मीन जे मथां पोख खे जमाए पोइ रगो ॻोढ़ो किरंदो फरमाइनि त यकूल क़ुरान नज़ल बेहुज़्न और जॾहिं क़ुरान मजीद पाण फरमाइनि त ग़म सां नाज़ुल कयो वियो आहे ॾुख सां नाज़ुल कयो वियो आहे हुज़न सां नाज़ुल कयो वियो आहे ग़म सां नाज़ुल कयो वियो आहे फैज़ा करा तुमू जॾहिं क़ुरान मजीद पढ़ो जॾहिं क़ुरान मजीद जी तिलावत कयो जॾहिं क़ुरान मजीद जो दौर कयो पाण फरमाए त फबकू अखियुनि खां ॻोढ़ा ॻाड़ियो हिते अखियुनि खां ॻोढ़ा न ॻाड़ियो पाण फरमाइनि था हिकिड़ो अहिड़ो मैदान हूंदो जो उते तव्हांखे ईअं रहंदव ईअं रहंदव जो कोई तव्हांखे परचाइण वारो बि न हूंदो हिते माण्हू रहंदो त भाउ अचे ॻिची में गल पवंदुसि भाकुर विझंदुसि पीउ अचे ॻिची में भाकुर विझंदुसि चाचो अचे भाकुर विझंदुसि अम्मा अचे भाकुर विझंदुसि भेण अचे परचाईंदुसि पाण फरमाइनि था पिया अहिड़ो मैदान हूंदो अहिड़ो मैदान हूंदो जो पाण फरमाइनि था ईअं माण्हू रहंदो ईअं रहंदो ईअं रहंदो पर अखियुनि जो पाणी ख़तम थी वेंदो अखियुनि जो पाणी ख़तम थी वेंदो वरी अखियुनि मां रत जा नार चालू थींदा रत जा नार चालू थींदा रत जा नार वहंदा वहंदा पर मुंहं जी चमड़ी बि गरी किरी पवंदुसि गोश्त बि गरी किरी पवंदुसि पाण फरमाइनि था पिया जहनम जे अंदरि जहनम जे अंदरि वाह वही हलंदा हिन जे पाणी जा हिन जे अखियुनि जे पाणी जा हिन जे रत जा नार वाह वही हलंदा भलाओ अन सुफ़ उर्जियत फरमाइनि था पिया जो ॿेड़ा छॾजनि त ॿेड़ा बि हुन पाणी में वही हलंदा तॾहिं मां अर्ज़ में कयुमि त पाण फरमायूं फैज़ा करा तुमू जॾहिं क़ुरान मजीद दौर कयो जॾहिं क़ुरान मजीद जी तिलावत कयो पाण फरमाइनि त फबकू अखियुनि मां ॻोढ़ा ॻाड़ियो अखियुनि मां ॻोढ़ो किरंदो वेंदो पर जेकॾहिं रोअण नथो अचे पियो त पाण फरमाइनि था वत बाको कुझु रोअण जहिड़ी शकल त बणायो फैलम तबकू जेकर रोअण जहिड़ी रो नथा पिया त कम अज़ कम रोअण जहिड़ी शकल बणायो रोअण जहिड़ी शकल बणाईंदो तॾहिं बि अरब खे रहम अची वेंदो रब गुनाह माफ़ फरमाए छॾींदो
पाण फरमाइनि था ॿिनि अखियुनि खे जहनम जी बाहि वेझे बि न ईंदी। पाण फरमाइनि था पिया ॿिनि अखियुनि खे जहनम जी बाहि वेझे बि न ईंदी। ॿहे अखियूं जो पाण फरमाइनि था पिया, हिकिड़ी उहा अखि जेका अलाह जे ख़ौफ़ खे ॻोढ़ा ॻाड़े इस्लाम जे बॉर्डर ते राति जो निंड फिटाए। फरमायो आईना निला तमसो मुन्नार उहा अख जेका अलाह जे ख़ौफ़ खां ॻोढ़ा ॻाड़े अलाह जे ख़ौफ़ खां रोए, बि उहा अख जेका इस्लाम जे बॉर्डर ते राति जो निंड फिटाए, ॿिन्ही अखियुनि खे जहनम जो दूहो बि वेझे नई। तॾहिं पाण फरमायो जे रोअण नथो अचे त रोअण जहिड़ी शकल बणायो। वत गन्नाओ बि फरमायो हिन क़ुरान सां कचहरी कयो, हिन क़ुरान सां मजलिसूं कयो, हिन क़ुरान सां शादियूं कयो, हिन क़ुरान सां ग़मियूं कयो। अॼु मुस्लमान क़ुरान खां शादी बि फुरे वियो, ग़मी बि फुरे वियो, पर छोरे जो तोहर ॿियो त ठहियो, पुट जो तोहर आहे उहो तोहर बि अधी वीचारणी। तोहर त थिए पियो त हेॾां वरी पोढ़ी वेठी आहे पाड़े में, पोढ़ियूं पाड़े में वीचारणियूं, हिकिड़ियूं चङियूं बि आहिनि, हिकिड़ियूं वरी वीचारणियूं शैतान जूं एजंटियाणियूं। अमां वॾड़ियूं चवंदियूं हुयूं जंडर मथे ते रखी वे, बि जनड़ो मथे ते आहे, ॿी वरी दिलो पाणी जी मथां त हारे पई। अमां दिलो पाणी जो मथां हारियोसि त घोट जी माउ ठरे, तोहर हुनजी थिए ठरे हेठी बि। फरमायो फ़इल्लम यतगन्न बिल्कुरान, जंहिं क़ुरान सां कचहरी न कई, जंहिं क़ुरान सां शादी न कई, जंहिं क़ुरान सां ग़मी न कई, जंहिं पैगंबर जी शरीयत ते पुट जो सुनत न कई। पाण फरमाइनि था फलाए समिना, इहो मां मोहम्मद रसूल अलाह जो उम्मत ई न आहे। तंहिं करे मां अर्ज़ु पिए कयूं दोस्तनि जी ख़िदमत जे अंदर त क़ुरान मजीद बि मुतबर्रिक आहे, नंबर ॿिए में फरमान रसूल अलाह सलाह सलम जन जो बि मुतबर्रिक आहे। तंहिं पाण फरमायो मन इस्तमाइलायतिन किताबिल्लाह, जंहिं माण्हू क़ुरान मजीद जी हिकिड़ी आयत कन ॾेई करे वेही ॿुधई, हेॾे नथो छॾेसि, केरु नथो छॾेसि वियो हेॾे मसीत ॾे, इहा ॻाल्हि क़ुरान खां पुछूं था, केरु नथो छॾेसि पियो, खूह ॾे छॾेसि थो पियो, पर मसीत ॾे नथो छॾेसि पियो, केरु आहे जेको नथो छॾेसि पियो। फरमाए थो ज़िक्र रहमान लहू शैतानन करीन, ओ जंहिं माण्हू क़ुरान खां रूगरदानी कई, थोरो क़ुरान खां मुंहुं मोड़ी त क़ुरान हूअ मालिक आहे पर मां खां ज़ोर आहे, हूअ साईं आहे पर मां खां ज़ोर। फरमाई मन वणैया शुअन ज़िक्र रहमान, जंहिं रहमान जे ज़िक्र खां रूगरदानी कई, रहमान जे ज़िक्र खां शादी में रूगरदानी कई, ग़मी में रूगरदानी कई, पुट जे सुनत में रूगरदानी कई, दीनी मसइलनि में रूगरदानी कई, दुनवी मसइलनि में रूगरदानी कई। हेॾां रहमान जे ज़िक्र ॾे बांगो बीठो आहे, लाउड में सॾे थो पियो, बांगू थो चए पियो, हे वीचारणो ईअं जो बांग ॿुधंदो ट्राहल ढोल वांगुरु टपो ॾेई अधवाल कपिड़े जो मथे जो रखी भरूस हक ना बांगा बलेल बचड़े ॾे ख़ैर कजा बगे न ईंदो सां बसि हेॾे न ईंदुसि। ईअं वीचारण जी उमिरि गुज़री वई, ज़िंदगी गुज़री वई, मुस्लमान अलाह जे घर ॾे न आयो, क़ुरान बि असुल न आयो, आज़ानू बि पई ॿुधई, वरी जेकॾहिं मरे त पोइ पूरे तव्हां वटि त हाणे मदरसा आहिनि वॾा, अलाह जो वॾो फज़ुल आहे, मुंहं त तव्हांजा ॾिसजनि, हिन इलाइक़े वारनि जा जो खूह बि तव्हां वटि, दुनिया जा माण्हू वीचारा एॾां ईअं था अचनि पिया, बसियूं भरिजी थो अचनि पियूं, मदरसा बि तव्हां वटि, आलिम बि तव्हां वटि, वरी खूह वारी बरकत बि तव्हां खणी वियो, असांजे इलाइक़े जा वीचारा गुज़िरियल महीने में
बलोचिस्तान में एक जलसा हुजनि ॻोठ में मां वियुसि त माण्हू अचे गॾिया आहिनि सैयद बि आया आहिनि चए साईं खूह ते हिकिड़ो असांजो नाबीनो पाड़े मस्जिद वञो घर हुजेसि उहो वियो आहे सो असां वञूं था हुनखे मुबारक ॾियण जी चवंदा सॼो थी आयो सो वीचारो जंहिं वटि असां टिकियल हुजूं ॻोठ जो रहिस हुन जे भाउ वटि हो चएसि मां बि वञा वियुसि ॾही सैयद बि आया आहिनि छेलो बि कुठऊं मानियूं बि कयूं मानियूं मानियूं खाधऊं आदान आई हाणे उहो नाबीन खे बि उथारियऊं त तूं थोरी को दहो पवंदोसि तो निमाज़ हुनजो वज़ू कयो मां चए बीही रहियुसि त मां ॾिसां त हे मुसल ते बीहे कीअं थो पियो मां जो बीठुसि चई ईअं वियो त मुसल ते छबन सूधो वञी मथो बीठो मां चयोमांसि अड़े छबटा तो सलीस मुसल राज़ी आहे छबटा तोन छबन सां बीठो आहे त चए पोइ ते थियो मां चयोमांसि नी के पास ई खनेव दात छबटा तूं मुसल रज़ी आहे भई अड़े इलाही बसि जान देस खनेव देस खंबर चए हिकु ॾींहुं ॾिसां थो ॿिए ॾींहुं मांदो आहियां खूह वारा सॼा अहिड़ा कहिड़ा थींदा हालत आहे मुसलमाननि जी तंहिं करे मां अर्ज़ु पई कयूं हीअ हालत आहे मुसलमाननि जी मुसलमान वीचारा गुमराही ते ईअं था कहियूं अचनि पिया जो असांजे इलाइक़े जे अंदरि वीचारा बस वारनि जो एॾो एॾो भाग वरियो जेके वीचारा सौब बि कोन बचंदो हुननि रोज़ानो उतां जो अचनि त हे मज़ा थी पिया पाण में चवनि पिया चुप कजो चुप कजो मुलनि ते चवण ते कोन पहुचो हाणे हज़ार रुपयो रोज़ ईअं बसनि वारा कहियूं अचनि पर अञा बि चए त बाबा देरे में पैसा ॾिजांइ देरे ते हो वरी चवंदा मां देरे ते वेठो आहियां ऐं ॿारहां मुंहिंजा तूं वरितियूं वञिजांइ वरी बस ॻोठ जे भरां झले चवंदी त फलाणे चयो आहे तुंहिंजो मुड़ुसु त मुंहिंजा ॿार वरितियूं वञूं अड़े हे ॿार तव्हां सां वरितियूं वञूं चए मौली साहिबु क़ुरान जे मैदान में जहिड़ो नर पिढ़ी मादी नर घोड़ो घोड़ी सभु त हराम जो हिणके हे हालतूं आहिनि मुसलमाननि जूं तंहिं करे मां अर्ज़ु पई कयूं इदारा बि तव्हां वटि उन सां गॾो गॾु वरी खूह बि तव्हां वटि असां त अहिड़े इलाइक़े में वेठा आहियूं जिते ॿ रोज़ जरा चवंदा आहिनि लॾ विया शादी हड़ा ख़ुदा ई एर न भेर ज़िंदगी अलाम जी गुज़री वई मायूं केतिरियूं हिते पुट वठण आहियूं असांजे इलाइक़े जूं सेहरा चवंदियूं हुजनि पोइ अथऊं त मुंहिंजा कलमी क़ुरान हिकिड़ी ते पुॼाई थी पर ॿी बि पुॼाईंदे मां अञा जी ज़िंदगी गुज़री वई इब्राहिम अलाम जलील क़दुर पैगंबर आहे जंहिंजे लाइ ख़ुदा त फरमाए वत ख़ज़ल्लाह इब्राहिम ख़लीला इब्राहिम अलाम खे तव्हां पंहिंजो दोस्त करे वरितो आहे अलाह ताला इब्राहिम अलाम खे दोस्त करे वरितो उन इब्राहिम अलाम खे सभ खां मथे उमिरि आहे पुट जी औलाद कान्हे का इब्राहिम अलाम जी बीबी जी नवानवे साल उमिरि आहे ईअं जो करे बीबी ऐं बीबी जो मर्द इब्राहिम अलाम गॾिजी करे थाल कुटी जो मथे ते रखी करे ऐं निकिता आहिनि बैतुल मुक़द्दस सारो अंबिया जे मज़ारनि खां भरियल आहे सारो बैतुल मुक़द्दस ईअं जो वञी चौक टिकनि जा वञी उतां को पुट घुरनि न ज़िंदगी गुज़री वई आहे वेठा आहिनि वेठा आहिनि तव्हांजो अलाह तबारक वताला फ़िरिश्ता थो मोकिले पर फ़िरिश्ता माण्हुनि जी शकल में नौजवान हसीन जमील छोकरनि जी शकल में आया आहिनि पैगंबर खे ख़बर न पई आहे क़ुरान थो ॿुधाए त वलकद जात रसुलना इब्राहिम बिल बुशरा कालू सलामा काल सलामुन फमा लबिसन जा इजलिन हनीज इब्राहिम अलाम वटि फ़िरिश्ता आया इब्राहिम अलाम महिमान नवाज़ आहे देरि न कई गाबो हिकिड़ो कुही भुञी तयारु करे आणे आॾो रखियई महिमान चुप कयूं वेठा आहिनि आया जो फ़िरिश्ता अॻु में अस्सलाम अलैकुम जो चयऊं क़ुरान वारो सलाम मुसलमान मटाए छॾियो आहे क़ुरान वारो सलाम मुसलमान वटि कोन रहियो आहे तव्हांजे इलाइक़े में अस्सलाम अलैकुम या अली असां वटि वरी हक़ मौजूदु सदा मौजूदु क़ुरान वारो सलाम ई कोन्हे मुसलमान वटि
یہ حالت رہی مسلمانن جی. ابراہیم علیہ السلام کے السلام علیکم چیئوں وعلیکم السلام چی کرے دیر نکلو گابو کوہی بھنی آنے آڈو رکھے مہمان چپ کے ویٹھا ہیں حیران تھی وہ چھو نتا کھان پیا شاید مجھے دشمن ہیں انہی وقت میں جو نہ کھائیں دو انہی کو دشمن سمجھو ہی دو جو کو کھائے چھو نہ غیر مسلم بھی ہو جو انہی کو بھاؤ نہ ہوں. ابراہیم علیہ السلام چار لو حیران تھی گیو سمجھی بہن نوجوان حسین جمیل چھوکرا ہیں شاید اگے کہاں جا مہمان نہ تھیان کھڑی کرے تھاوڑا اگتے رہے کرے رکھے رکھی دے وہ چپ کے بٹھا دیا. ابراہیم علیہ السلام یہ دل میں خوف پیدا تھے ہو چھو فلما رائیدیہم لا تصل الیہ نکرہم واوجس منہم خیفہ او جنہ جو ڈٹھئی مہمان کے تے مہمان جا تا من ڈرگھا کوندا تن پیا دل میں خوف پیدا تھیو فرشتہ چون لگا ابراہیم علیہ السلام ڈر جلنا قالو لا تخف ڈر جلنا بھاؤ نہ کر کی نہ ڈر جا تا جلا ما ہی دی تکلیف کئی گابو سجو کوئی کرے بھنی تیار کرے انے اڈو رکھو ما تا کھاؤ نہ تھا پیا کی نہ بھو کیا چون تا نہ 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 قالو لا تخف انا ارسلنا الى قوم لوط اسا موکلیا دا ہوں لوط علیہ السلام جی قوم دے لوط علیہ السلام جی قوم نے تا موکلیا تے ہڈے چ آیا ہور ہوں باہر اس دور تو باہر ہوں جوان دا ہے اللہ تعالی موکلیو انا نبشرک بغلام علیم اسا تو کے پٹ ہوشیار جی بردبار ہوشیار پٹر جی تو کہ خوشخبری بدھائیں آیا سے اللہ تعالیٰ موکلیو حیران تھی وہ تھا پٹر جی خوشخبری